आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे अरमान सिद्दीकी मेहरवा। साचा कइले हो खब मोहब्बत रोए के परी। साचा कइले हो खब मोहब्बत रोए के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। हमारा जैसन लइका तोहरा जोहि के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। साचा कइले हो खब मोहब्बत रोए के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। मर जाए से नुरा तोहरा मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। धोए के पारी। डीजे अरमान सिद्दीकी मेहरवा। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। शादी भइल त हमारा लगेला पूरा छोड़ पर आइल हो। पहिले त छत से कके सारा पूछत रहल तू खइला हो। हमारा लागे कि तोहरा अब हमें खोए के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। साचा कइले हो खब मोहब्बत रोए के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। मर जाए से नुरा तोहरा आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। डीजे अरमान सिद्दीकी मेहरवा। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। राइटर विदेशी से काहे गोरी मुहावा फेर के रहेलू। राज राजधानी के पाके सुना उनके ओरी तू बहेलू। मन बुझे नहीं बतिया त हमारा सोए के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। साचा कइले हो खब मोहब्बत रोए के परी। मर जाए से नुरा तोहरा धोए के पारी हो। रिकॉर्डिंग स्टूडियो रोशनपुर सपहा।